किती पैसे पडायचे Santita called square mets, red, pink color, purple color, blue color, Gutex. एक नंबर 40 मुळामचे या चौथा देखून कारी आम्ही या उकलून डोलल्या तुम्ही तिया मोग्याने मुझं एक नुकसान झालं आणि त्याच पासून आहे ताणे म्हाका ऑफिसात आपण काढलेलो आणि तू जाणाय ताणे म्हाका 7 लाख दिल्यात पण मुझी माय जाऊ तिने लोकांच्या घरात काम करून म्हाका शिकवायला वाडयलो हो ताचो उपकार माझ्या केन्नाच विसरप जावचो या संसारात माझो कोणूच ना हो तर श्रीमंत तू कसली सिरीज करता आणि तू कितला शिकला 8वी शिकला उपकार मुझी माय पाय सोडतोस म्हाका मध्ये सोडचे पडले Toba ugarato ajiu moso koshen bolla o modulo ba mocha bolla bawa ka kasar korure pulla तू तो कलर सुटाल काय पण माय गेलती कोणी हारे ओय कोणा दूध पिऊन झाले कितरे कोणा दूध पिल्या अरे मायच्या दूध पिले तू आज हम सोड हैप्पी किती आमगे बहीण कोईटा आणि बहिणीगे एक छोड हाते मुझ बोले दोरलो हा पाड बळा सारखे तटली हो तुम्ही पाड पडाले दाव साहेबा किती तरी रांधू शिकवता शहरीकात मुलट्या तो असं रांधू कोण मॅच करते बारी केले नवऱ्या मा येईली मॅड बरे ना असत मग सारी आंकडी करी ते घरा पहिले आता होच कोण तुमची दोघाय झाडल्या हॉट मान सध्या राहतो चोड हो ऍक्टिंग कोणाला तू आणि पावत होई रे तो एक गाडवा क्वालिटीची माय सोभितोलाचो संसार दुनिया देवान बोललो गो मुशाताने घोसून या संसारान धाडलो गो माझ्या जीवितान माका सगळे आशा उणे नाकाई आपुर बाईची दाडा कोचता आपुर बाई माका सोड गाडन की का पहिला मी एक चेडो गार्डन कित्या कापत आसा मेलो न्ही आसा तू आमच्या कॉलेजचे ब्युटी क्वीन म्हणून माझ्या भावाची शिकप म्हाका ती हांवें काम चोड जावन पूण थोडी थोडी सुबेज मेळटा एक फावटी म्हज्या भावाची शिकप कॉमर्स जाली पूण हांवें फुडें शरण रावची ना मुनिसायते करूंक चिंता पूर्ण पोरी जायना चिंतना देवपाक मोठी सारखे हवा तुम्ही त्या कारखान्याचे लाईटीत काम केलं होय पोर केले त्याने येतो तिकडे त्या सामना पैसे झाले 500 रुपये सगळ्यांना दिलो आहे ना बरोबर एक फावटी म्हजी शिकप कॉमर्स जाली म्हणटून सगळी माझी दुरू पडत दितालो होय बाय ही खबर हांव म्हज्या भयणीक सांगता गो मजो दिसाकारांचो रोपी वर येता विचारला कोणता भाईले म्हाका टेन्शन जाता ही बाय मोजी दिसणार पळय आता मोज हात फाटला लागता आणि आपण असो तामोड कशा वडा पयचे वगडायता तुका सांगलेले ओ काजराचो चुडो घालून बाहेर सोरा लागत तू चला रे मला पालून होतो जास्ती म्हणून थँक्यू सो मच ब्रोक नको बस आता हॅलो हॅलो
फायदा गेले रे आम्ही संसारान येतो जिओपाची तोसबीत कोत्ता म्हज्या नावान नेक्टाय झाल्या दोगांत एका जाणा मोदे कोरे सांगता तुया वासा त्या तिक्याचो उगडास करून पोयावे कांतार मुटावते काहीतरी ओकीन साबून ते संसारांना पुण्य गाय आम्ही सोडीचे सुख ताका मागता दिवू त्या नामदार मुद्राची कोटी कोणतुबा त्या जापा केसा दिना होई लफड्या फामिली बी आणि कोण सध्या होई आणि कोण मेळटा रे आता आता त्या पाऱ्यांनी चेड मेळटाई Beyond hunting a leaf on a dice upon a voltar. Santa soma sania konachi tori pirandista. काल आमची रेस पेचारी सगळी कुशल काय दिले कुठं मला सांगतो नोय आमचे खासदारा कोसू लागता तुझी बोली दिली मग Hey, how are you? Hi, I'm fine. How about you? Yeah, I'm good. You're single? Why do you ask? No, I saw. मुंडात मुनशाक उतोर आणि गोरवाक दाये म्हाका सुटपाची पासून तो एक आत्न जाऊन तो घरान कसले दुःख काढता तो पाड फोड आलंय ते तिकय भावाच्या जाण मरे रस्ताच मरे सारख्याची मागचो लिस्टेज उडय तू भितर तुका सांगता तू म्हाका मोज्या तियात्रान जावो तुका सांगता तू जाती यात्रा नाव नाचतो ना गोयान ताका हाडटा गोयान ताका आडून लाखांनी दुडू मोडटा गोंयगावडे एकूच मनान दरपुता लाख मोडून बी प्रोग्राम दाखयता म्हाकालो वळखता तितलो तुका वळखचो ना कसलो पयशाचो तुजे देवतार बसला गावडे म्हाका सोजमोना तरी पूण जायतो लोक आयलो निमणो पडलो फकत 2 मिनटांचो निमणे उतर आयकल्या शिवाय कोणेच आपली बुसका सोडी नाका आणि तुम्ही म्हाका 45 वर्सां इतलो आदार दिला आणि इतलो मोग दिला त्या पासत हांव तुमकां आनीक एक फावट काळजांत तान देव बरें करूं